अच्छा। ए भैया अरे सुनो, कर्मठ सुयोग जुझारू बाड़े सबसे अच्छा। चाचा प्रमोद के संगे बाड़े बच्चा बच्चा। इहे देखी विरोधी हकबा का बाटे, इहे देखी विरोधी हकबा का बाटे। पढ़ते आसी लोग के भले के तनो धाका बाटे, पढ़ते आसी लोग के भले के तनो धाका बाटे। चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे, चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। Music by Shyam Dubey. चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। आगे बढ़ाई विजयी बनाई निमन बाइन के बिचारा बानू हो, निमन बाइन के बिचारा बानू हो। ए चाची सुन ला, ए दीदी सुन ला, धदना सर पया चारा बानू हो। सफट चर्चा में जाइनु हो, टाइम से वृद्धा पेंशन आइनु हो। इनके जानत पूरा इलाका बाटे, इनके जानत पूरा इलाका बाटे। पढ़ते आसी लोग के भले के तनो धाका बाटे, पढ़ते आसी लोग के भले के तनो धाका बाटे। चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे, चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। Music by Shyam Dubey. चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। सब पर विकास होई, नली नाला पास होई, बन जाई गौवा के रोडा बानू हो, बन जाई गौवा के रोडा बानू हो। ए चाचा सुन ला, ए भैया सुन ला, इन्हीं के दी हो तू भोटा बानू हो। और बिंदे हल चल बता हो, सबका से इहे सुना बता हो। इन्हें देखी विरोधी हकबा का बाटे, इहे देखी विरोधी हकबा का बाटे। पढ़ते आसी लोग के भले के तनो धाका बाटे, पढ़ते आसी लोग के भले के तनो धाका बाटे। चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे, चाचा प्रमोद के जीते अब की पाका बाटे। संगम रिकॉर्डिंग स्टूडियो जैनी टोला।